का लगी कहे? ये का पीछे पे हाथ फेर रहा। जे का दो तीन जने देखा मैं, जे चली गई ना। का देख रहा का? पानी भरबे आई थी। कहते हैं ऐसी ऐसी पूरा नल घोवा रात में। अब नल घोवावे का, पानी भरबे के लाने यहाँ से आउती से भर ले जाती, हम का रोके कौन है? हाँ। तुम तो लपका ला पहले से, अब हम का रोके? तुम तो पहले से लपका हो ने। तो मैंने लपका ला मुँह से की है। मैं तो वहाँ रात पूरा नल। अरे गाँव भर की भौजी की ना लपका लईं, तुम्हारी ने तो लपका लईं। तुम्हारी के नलका में तो पानी है ओए। हाँ, अपन ही के भाई में, गाँव भर में इतने तो नल लगे, मनोज को लगो, देवेंद्र को लगो, हमारे में तो जंग लग जाए, मिट जाए, लेकिन अपने को पानी ना भर पाको, ठीक है? वो मिटो जा सा जाए। वो तो ये न मिट जाए, हमने कोई के लाने नहीं पैसा लगा, अपने लाने लगाओ, कोई पानी ना भर पावे, हम तो बता दे। अब ना मैं दिखा जाऊँ जी, भीतर आऊ जा तू। और जब भर ले जाती सो का हो जात का, तनक मनक भर ले अरे तो सबके वो इतना लगे गाँव भर में, सबके पे जावे ना भाई भी, इतने नहीं है, अपन नहीं भर नहीं। हमारे नलका में पानी तो है ही है ना, सो भर ले जान दो, का दिक्कत है? हाँ, हाँ, हमारा नलका पूरा देखो नहीं है तेने, पूरा डंडा घोएगा, की की से चलाओ तो पूरा में टोंगा डालते हैं, सही है, सही। वो तो तुम्हें पता होवे कि की की से चलाओ। हमारे नलका लो कोई ना जाए। तुम रखो ध्यान के को को चलाओ, कौन चलाओ, तुम कहे हो तीस घर में। तुम 24 घंटा नहीं बाहर देखत रहते तई बिल्कुल। अरे तो नल लो तो दिखात के नहीं घर से। हाँ, उसे दिखाते से। हम तो बता दी, हमारा नल पूरा घोएगा, हमारा नल लो अब कुआ ना जाए ना, हमारा भाई नहीं लगवा नल, तू ला नहीं लगवा नल, हमारा नल का लो तो कुआ ना जाए तुम्हारे सिवा, तो बता दई। सो हम ही तो चलाउत हैं, को चलाउत है? अजय अब वहाँ से क्या चली गई दो तीन जनी भाई के? सो तुमने उन्हें जान से पहले चलवा, चलवा कोई का हुआ तो लाओ के नट मटर सब ढीले का वाला है। हाँ, हमने का वाला, पूरा डंडा घोवा डाओ, इते बैठी बैठी। हाँ, मैं घूरत रात का। गाँव भर की भौजियन ने है ना, ऐसे ही नहीं चला के बिल्कुल कायदा पथरो। हाँ। हाँ, सो जो लो तुम नहीं हती, जो लो चलवाउत है। अब ना कोई चला लेवे नल, हम तो बता दई। हाँ, बता दई। हाँ। जो लो नहीं हती तो भाई चलवाउत है जी चाह से, लेकिन अब नहीं पूरा डंडा घोएगा उको। यार, गोगा तो जो गोरो गोरा हम यहाँ चा मिल ले तो हाँ, है। जो तुम चलाइयो, हमारे नल को नहीं चला सकत तुम्हारे सिवा। हाँ, नल नहीं। हाँ, बता दी हम तो जात हैं। जात हैं। देखा ना माने तो अब हम देखे जो माने नहीं, पूरा तो मिटवा खवा। बा हीरा पर बाई भौजी, बा को जाने ना है, दाम होए बाई जे, ऐसे तो चलवा उतरा तो नहीं से सब जनी तो बहुत जे भांत भांत की आउती। ये तो घर में हमारा लाला वो जो लाला, हमें तो लाला को नल चलाऊ ना, लाला को नल चलाऊ ना, चला उतरा में मई लवा जावे। काय मन्नू, सास को अपन को नल का नहीं है, तो मैं तो नल की बात नहीं सुन पा बिल्कुल। हाँ, वो है कौन? अब जो तो देख जाते अपन के बगल की भौजी है। कौन? जाते। नल, सी। हाँ, गिंडू सी। अच्छा। बात तो भैया, उके घर तो मैं जब जावो, सिक मैं नल पे हम नहीं आवे। हाँ। नल पे हो दबाओ के जा है, कल पुराना तो सही होगा। हमको डंडा तो खुद खोएगा। खोएगा, पगला है, मिट गाओ। पानी ना नकला तुझे। पूरे गाँव भर की भौजियाँ ने चलाओ नल। हाँ। घोए ना वो का हुज्जे। अपन को नौ नौ नल अबे। पागल है, इतना पानी दे, पूछ ना ते। लेकिन एक बात तो है। नए नल की बात अलग हो तो पुराने नल की बात अलग नहीं होती। होत नहीं है वो का। एक बात है। हाँ। मैं सोच रहा कि वही भौजी से चलवाबो अपना नल। ना। समझ ले? उगे अटका है। उ लो है तो कैसे पुरानो नल? पुरानो। सुबह चला होता ही। अपनो नल चलवा हम। मैं भी चलवा, मैं चलवा पहले। हाँ। भाई मैं क्या तो। कैसे बा चलावा सो घोए ना नल, कैसे उगे अटका है। अटका है। वो भौजी चलावा एक नल में टाड़ा हूँ ने। हाँ। नहीं। हाँ। एक बात है। ऐसे ना बने बात, अपने घर ना अपनो नल चलावे, अपन हो जानी आते। नल लेके। हाँ, हाँ। अपन पहुँच जैसे नल पहुँच गया कहाँ ने? हाँ, वो है, कौन नल था? हैं? पक्का कहूँ बुला ला, चलो आ। बुला ले। वाह का? लेकिन मोरे हिसाब से तो एक काम कर दे। का? आज ही चला, पर आज ही चल रहा है यार। बहुत। फिर मैं चलवा ले। पहला मो चलन दे ये आज। तो जाई तो है आज। मो कौन चलू है? बिल्कुल ही नहीं चलू। तो चलाओ कौन ना? देख तो, वो तो कौन नहीं चला। मो जो लगा तेरे, हैं? कि सच के कछु को तो मिटो, कैसो चल चल के, तो मो लगा अपन को मिट जाने सी धाव धाव। सही क्या है? लेकिन एक बात तो है सबको। लेकिन हम भी मनोज देवेंद्र या। तो हम भी तो मन्नू हैं। हम भौजी से जब नल ला चलवा ले। जो लो रात के सोए ना। अरे सोए ना जा तो सही किया। ना तो नल कबाड़े के भाव नहीं देखने थे। लेकिन मो एक बात सोचत मैं, सास को एक अपनी को नल कहाँ नु ऐसो। गाँव है में। कि जो उनको चला नहीं। मत जाई को नल पे लगे सब जने। अच्छा चल लो। भाई, भाई। साहब सच्ची ने कॉल लाऊ नल नहीं। लेकिन एक काम करें, चलो आज भौजी से जाई बात निपट जाए। आज के भैंस भैंसन में के कसाई के खूंटा। लेकिन नल तो मैं ही चलाऊँ। वाह, हमारा काम है। का कहूँ भौजी से? कि तो भौजी तुम एक बे हमारे को नल चला कर दो, देखो, छुए। ऊ भज जाएगो तो बहुत चलाओ। धक्का लगा, पानी गया। चल ते चल। चल। लेकिन देख, हमारे चले पहले। ते यहाँ देख, काम पे ध्यान दे। हाँ, हाँ। हाँ, तो फिर। लेकिन यहाँ ते बीच में लपा लपा न कहिए, मैंने एक बे बता दी तो। ते जो जाए कह ले लो आके के लपा लपा न कहिए, जो न कहिए। आजा, आजा, आजा। हल्ला। वो यहाँ अंदर। ना यार, सुन ले, हम हाँ, चलने, हाँ, चलने। हाँ। तो और क्या में लगी भौजी? कपड़ा उठा है। आजा, बैठ ले, फिर उठा लिए कपड़ा। अरे यार, लाला भाई, खड़े में तो गुस्सा नहीं। इतना बैठ आते हैं यार। लोग कह ले, भौजी साथ बैठे। बीच में बैठा ले आते हैं यार, समझे नहीं। अच्छा भौजी, भगया ना, भगया। हाँ, हाँ, भौजी, बैठ। हम बता लाला। बैठ जा, भौजी। हाँ, वजह ना नहीं आ, जितना को ना नहीं आ जाते। हाँ, अब तो तना को, नानी, नानी आ जा भौजी, तना को। आजा, आजा, भौजी। ते आ जा, नानी। आजा, आई आजा, भौजी। भौजी, नानी आ जा, नानी। मतलब हमें तो अभी अभी जाओ। यार देखो लाला, यार तुम मजाक करो, किसी का लग जाओ, लग जाए, हमें पसंद नहीं है ऐसा मजाक। तो याद आती है, हमारे टोपा में ना मारिए ना, तो एक बिलाए जी आज। का भौजी? हाँ। हाँ। तेरा न ते। ते हम सारे एक धार। ते तो ला भैया फेर है, ठीक है ना? जाके भौजी, भज्जा के नल में जंग लग गई, मनोज हमने सुनी। हाँ, वो डंडा को है, भाई भौजी। पानी कम दे तो नल। हाँ, वो है, कौन? और हमन के नल देखो, तनक दो बे ऐसे ऐसे को, और चार पांच डब्बा पानी भर। कल हम तुम्हारे के नल का पे अभी। तो वही तो मैं कहा। वही तो आए थे मनोज। वही तो कह भी आ, तो क्या भज्जा के नल पे पानी ना भाई। भज्जा में दम नहीं बची नल में। हाँ, वो भज्जा के नल में नहीं बची। अब पुराने में कतम। जब लगो तो आ, जब चालू, चालू, ना, ना, ये वो जब अपन चड्डी पे के खिला के भाई। वो का जब लगो तो कुल पहला भाव तो ना वो अपन से मन तो बड़ो है कुल वो। आपनो तो है भाई जब। अब तुम लाला लगा से बड़े ना हो जे का। बहुत बड़ो है मतलब। तनक नहीं, बहुत बड़ो है वो। बहुत बड़ो। कम से कम 4-5 साल है भाई। हाँ, वो नल भी बहुत दिना का। वो लगाते हैं, वो नल छोड़ नहीं आज। जो ही तो मैं। हाँ। तुम तो भौजी साबा जाओ ना। हाँ, हमारे ते आ गए। ओ, कौन? हमारे ते आ गए। पहले, इसे पहले घर हमारो है। इससे कि ज्यादा ना कहा, ने बता दी जाते देख। कि तू से पहले घर हमारो हो तो पर। हाँ। मतलब भौजी का छू नहीं, मतलब हमने जो कही कि मतलब हम घर लगा पाती को दू पात को है। जी को नहीं पास दो के हमारो, पहले तो हमारी है। काहे हम घर छोड़ के नहीं हम साहब एक दे दे, हाँ। सास के तो खोड़िया बाई के ऊ बगल में नहीं है घर हमारी साइड। काहे तो खोड़िया बाई के ऊ बगल में, हमारे बगल में, फिर तो ऊ बगल में नहीं है। बस सास के ई बगल में है हम। आई। मां नहीं। तो देखियो भौजी के सामने इज्जत खा रखा, भौजी आ गई है। हम नहीं आऊंगे। काहे? भौजी तो हम ही एक सास के। हाँ, मैं तो जैसा जैसे लगा। वो है कौन? तो पहला लग गया तो हम बाद में लगो। हम वो लगो तो बाद में, तो पहले लग गो तो सास के। बात कह रही, मतलब तो से हल्के नुन्या है। हम बताएं, देखो मनु लाला, तुम जो बता, तुम्हारी दाढ़ी मूछें नहीं है, इनके देखो कितनी बड़ी बड़ी दाढ़ी। इतनी बड़ी बड़ी। ते के में पड़ा ते? तो अभी बेटा सर्विसिंग चलाता रहता है, चेंज होता है बेटा। तो यही से तो अब जड़े कल परसों। तो यही से तो सही नहीं है। जो कह रहा लाला, जैसे अपन की सर्विसिंग, सर्विसिंग वो का कहते हैं? सर्विसिंग। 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 हाँ, वो तो बहुत रात जैसे, हाँ, हाँ। सो उमें जंग नहीं लगा था। तो भौजी साहब। हाँ, वो कौन? तो भौजी सर्विसिंग। हाँ, वो कैसे सर्विसिंग का है करने, मतलब? मतलब जंग मंग कड़ा लगत, पानी में सबने साफ कर दो, फिर को तो लगो। हमें तो जंग कड़ाती नहीं है। ते जे लम्बी लम्बी नमाए हमनो। फिल्टर लगो ये तुम्हारे में का? वो है कौन भौजी, मैंने आयो को लगवा तो आयो का लगायो, वही तो लगवा तो मैंने। आओ सब। ते हमारे संगे आने गए तो एक बे क्या दिया हमने? ते देख लोग, लोग ना कहे गए। जैसे इनको जो कत्ते सर्विसिंग होत रहा सो काफी पुराना हो। ये भी तो जबरदस्त सर्विसिंग का आओ, भौजी, आओ। नहीं, ना, मैं का सर्विसिंग को जाने वो तो नहीं है। वाह, कौन? कोई नई गाड़ी लिया सो की सर्विसिंग नहीं काम नहीं। तो महीना, 2 महीना। महीना, 2 महीना में काम नहीं। आप महीने 2 महीना में तो हमें पहली तो सर्विसिंग नहीं भाई। तो महीना 2 महीना हो गया। पहली भाई हमको ऐसे हो गई कि तो ही तो सर्विसिंग नहीं होगी, हमारी तो भाई नहीं भाई। जब भाई तो खराब है हुआ और जाकर समय पर सर्विसिंग होत रहा तो सही रहा तो। अबे सर्विसिंग ला चलो ही ना हुए तो होता है। ते हम वो समझा, ठीक है ना? भौजी तो जाना थे बस। अजी, बड़े तो जे होंगे तुम। हुआ को देखे, दाढ़ी में देख ले, लंबाई में देख ले, है में देख ले, वही है बड़ो। जब भाई तो इनकी सर्विसिंग हो गई। वो बड़ो को लेके तक बड़ो है। तो काले ने हमने। अरे तो बता हाँ, दे मैं नहीं बताऊँ ने। हाँ, बता तो दे। वो तो बहुत बड़ा है भौजी, मुझसे 4-5 बे हो गई वो का सर्विसिंग के नल की। है ना, है ना ला। तुम्हें कैसो लगा भौजी, तुम बताओ। सास उन्हें ऐसो लगा कि हमारा चल रहे पे नल। हमें लगा तुम्हारा तो खराब होगा। हमारा इन्हें से लो ज्यादा होएगा। उनको डंडा है कि नास हो गई, टूट भी बा है। अबे हमारा डंडा है, देख ना हो ना। ऐसा होएगा। हाँ। सही है सो। सही तो है ही। हाँ, चल तो चल रहे हैं कि नहीं? किते? हम तो ये जात गए थे, हमें तो संग नहीं हम कबू नहीं। हाँ, चल तो मैं चल रहा। हाँ, हाँ, अंदर ते ना हो। और ये भौजी नल चलावे ना तो गुस्सा हो जाए मैं जा। हमारे इनको खुद है नलका, हमें का कौन जरूरी है तो। हमारे घर में लगो नलका फेंका है, हमें तुम्हारे लगवाऊंगा। बता। चले जाओ, बातें कितनी लंबी लंबी में। तो लाल सेठ बहुत ज्यादा ही लंबी लंबी कर, तो ऊ हाँ तो बेचारे हंसा में लग गई, तो चलोगा। भाई सुन तो, सुन तो। भाई देख। क्या होगा? गुस्सा भाई बात नहीं आया, ते हमारे बिल्कुल समझते ही नहीं आया बात यार। अपनी जब देख, जब ढो को ढो ही है। छोड़ यार ते। पता है, हम तो मैं बात ही नहीं कह पावे कौन हुआ है। ते ही बोल रहे, हम नहीं बोला, ते ही बोल रहे। हाँ, हाँ, ते बोला ते, लेकिन चलो आया है। पता है हमने कहा है मैं कि गप पे। हैं? कौन है उन्हें, कौन प्रकाश भाई, कहत किते तो और नल चलावे, ना तोइयो, ना मोइयो, फेंका। अरे यार, तो बाबा सही है, तेने हमारी बिल्कुल पक्षपात ही नहीं कहो आते। अरे तो साथ के आ तो जानते, को किते तो आ जानते, के मोए किते, के तोए किते, तो कम से कम नल को तो चले। ए, सास के तू दिखा, अपना अपना दिखा दे तो बताओ, तो ई के मात हम तो इस लवा के नहीं आऊँ। अगली बार तो लवा के भी नहीं आऊंगे हमें। तने आज ना। सुन तो पहले हम चल जे, फिर तो चल जे, चल ले तो है। चलने तो है ये, ते हल्ला ना कहते हैं अपनी अपनी। ए, आ जब देख जब साहब मिला तो थापा मार दे अच्छी। जब हमें कह रहे कि चले को ना को फेंका। ते आज बदमाश है, आज तो हम संग लवा गए थे, तो हमारी बात मान तो आते हैं। जैसे हम चल जैसे तो कौन बची? हल्ला ना कहते हैं, हमसे मतलब ना रखेंगे ये। पहिया हो, उठो। ओ, देख तो, कोई आवत ते? कोनो नहीं आते, वे मन्नू लाला है नहीं है गाँव के। हैं। वे यहाँ आए थे, वो का काम है उन्हें, बस इके घर जहाँ जे आवो, उके घर जहाँ जे आवो, जाई तो। कहाँ आती? कहाँ ना आती, आती, ऐसा ही आती। अरे हम जान गए, पक्का नल की चाचा कही उज्जे उन्होंने। वे खत्ते खत्ते के का कहा, तुम्हारे को नल घुआगा, सो हम आते, आइए पानी खाए। कैसे तूने कही नहीं है कि हम उनको तो सही है। हमने कही थी कि हमने तो सही है। तो कत्ते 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 काम को नहीं। रुक जा, मैं देखा तेन को नल बड़ा ना बनो, फिर मुँह घोवा बता गए। कत्तो कत्तो के का कहा उत्ते, कत्तो पहले ब्याह के पहले 10 भौजियां ने चलाड़ा उस बस काम ने पटका उस। हौ ले, तो वो ज्यादा ज्ञान है, उन्हें ज्यादा ज्ञान है, नल तो हमें पता नहीं है का के वो घोएगा पूरा ना, हम का जानत नहीं है का, घोड़ो नहीं है, हमें पता नहीं है का। तो कीने घोड़ा हो? तेने तो घोड़ा हो। अच्छा, ब्याह के पहले हम हते का, उन जिज्जी से जे, इन फलाने की जे बगल की जिज्जी है, उनने इन पकड़ पकड़ के हला हला के घुआ के धा दा। रंदे, जब नहीं घो तो ही जब से तेने चला, जब से घोएगा। तो मतलब हम ही से होता है इतने के जो हम चलाऊ तो वो बोलो कि जिज्जी ने नहीं जो घोए के। हम जाना तो हमने तो देखो, तुमने पूरी गाँव भर की भौजियन से घोवा दा, हमारा नाम लगाओ, ठीक है ना? रंदे, तें तो लगी है रात ना दिन चलावे, और कई में पड़ो तनक सो, ते सो तनक झन कई गया सी खुली सो, ते 12 बजे रात के वही डंडा पके तो ठाड़ी थी उतना। सोना में प्यास लगी थी। हाँ, सो एक गड़ाई चाने सो नल चलाऊने, आधी गड़ाई चाने सो नल चलाऊने, दिन ना रात ना नहीं नल चलाऊ ता। 1 घंटा तो हलाऊ नहीं, अब जब ऊ नलका में पानी निकला। चल रंता दे, पूरा डंडा घोड़ा हुआ, अब कहन लगी, बोआ बनाऊं लगी मुँह डंडा। कम से कम देखो, 1 घंटा लो जैसे चलाऊ नहीं, जब जाके ऊ पानी निकलता, सही में थक जाते हैं हाथ। हमारा नल ऐसा है कि एकदम के हाथ धोए में हमके धो लग जाते। धो लग जाते तो हम जब से पगला है ना चलाऊ तरा। अब तो दिन ना रात चलाऊ ना, सऊ तो मिटे ही। गाँव की भौजियन से लगत जो धोए, हमसे नहीं लगत। हाँ, गाँव की भौजी तेने तो लपकाई सो। हमने लपकाई, ब्याह के पहले में पहले से लपकियां हती। हाँ, ये क्या, ब्याह के पहले ये लपकी थी ऐसी बात है। जब ब्याह हो के हम आए थे, सो ये हलावे लगी थी नलका। हमें तो और दे लात माई जब से एक ना एक, एक ना एक भौजी आउत ही रात। अब हमें का पता काय के लाने आऊ। एक जावे, एक आवे, एक जावे, फिर हला के चली जा, फिर आवे, फिर हला के चली जा। मैंने दे ही खूंच खाई जब से मैं आई। रंदे, मेरा तो हाथ नहीं लगा पा कौन नलका हूँ। बिल्कुल हैंडल जाई को तई तो जब से ते आई से पूरा घोल ला। हाथ नहीं लगा पा, डब्बा गुंडी तो लगा पाई। रंदे, को नहीं आ मुझे नल लो। हाँ। ते अलग ही नाच का आवाज। तुम हमें ना सिखाओ, तुम हम बहुत होगा तुम्हारे पाखंड। चल रंता दे, तो जीलो जाने से उते भाई जी, मोए बस की नहीं है, पूरा मिटवा तक हवा है। मैं तो बोए कावा ले भाई में, चाहे नलका से, चाहे ना भाई। मैं तो कुछ खोदवा ले, का कौन जरूरी है कि नलका ही से भाई। हाँ, लज्जे पानी, हाँ भाई, नंतर के ना, अब यू क्या कहूँ, भाई, जब कत्ते हमने भर ला तो उसे गड़ई से, सो मुँह कत्तो कत्तो आधी रात के चला गड़ई से। ऐसे आज कचड़ी धर ले रहा भाई, के जी में मोह तो ना चला है हमारा ज्यादा। कौन करत है हला ऐसे, देखो तो। जब 1 घंटा तक चला जात तो नहीं का। देखो तो, ऐसो टपका, सो टपका, देखो तो। देखो जो कैसे निकल रहा, तुम कहते के हम तो यानी, ये न झे फूटा तू में देख लो तो जो ऐसो, ऐसो बूंदा बूंदा सो तो गए थे, ऐसे तो हम वहाँ से लो भर ले आ, तो दूसरन के नल से लो भर ले आ। एक खोबा तो पानी कड़ो पूरे 1 घंटा में चलाउत चलाउत में, देखो तो। देख तो, कत्ती के बो नहीं घोरो। देख तो पुआ तो घोएगा भौजी, पुआ नहीं घोएगा। चिकनी आई, आगी, चिकनी आई। वो कौन है निकाय बे? देखो तो। उस ये टाइट जा रहा है। हाँ। हाँ। जो तो खराब होगा पूरा। जंग लग गई। हाँ। अरे तो बनी लग गया। हमारा तो आदमी को आचार जैसा है। भौजी, एक बे हमारे नल पे तो आज तुम। हमें नहीं आना। इस आए में चला, इस आए में, मैं तो गए थे। हाँ, इस आए में। इस आए में हमें लगा तुम वहाँ से सारो कह दो, ये सब अपने आप है ससुर। अरे, ये तो भाई कन्या, ये तो पूरा लो देने। ए, सो कहते हैं। अरे तो देखो तुम पूरी चढ़ जाती हो, नहीं? अरे जा, जा, निकाल रहा, देखो तनक से निकालता हूँ, दो दो बूंदा। हैं? कई जनन ने तो चला माओ के नहीं? हाँ, पुराना हो, हाँ, वो। हाँ, वो कौन था? अपनो लगू वो ना। वो कौन था? का भौजी, हमारा उनको ना और लगो ना। इस आए में पानी निकाल रहा हम देखो। जोन पुराने में मजा आया, तू नहीं में नहीं आया। कहावत उल्टी है कई। ऐसी नहीं कहानी है भौजी, ऐसी नहीं कहानी है। पुराने में का मजा जो नए में है। हाँ, हाँ। अटकन नो न भौजी, हाँ। एक बे हमन उनको नल चला के देखो भाई। का इनको लगूगा? हाँ, जो तो हमारे नल। हम तो नहीं के बजा। हाँ, अपन की टी-शर्ट तो देखे। संग ही है हमन तो। और टी-शर्ट है एक सी। टी-शर्ट है एक सी। हाँ। पैंट बन नहीं है। पैंट वो का है वो? पैंट उन्हें धो बेड़ा। धो बेड़ा था हमन ने। ठीक है लाला, जाओ, मजी आन चाहे। लेकिन एक बात बताऊं भौजी, लेकिन हमारे नल पे एक भी आज जो तुम हमें नहीं आना, भाई, हमारा नल का साजो है। अरे तो हमसे साजो ना हो जाएगा। हाँ। तुम तो बूढ़े ही होगा, हमारा आदमी तो साजा ही है। अरे तो हाँ, देखता भौजी की बात। जब फैशन है। हाँ। भौजी दाढ़ी भली बूढ़ी होने लगी मतलब, लेकिन अबे तो तुम सही बूढ़े हो। हाँ। हाँ, देखा था। देखता। लगा था। एक बे तुम हमारा नल चला के देखो। हाँ। हाँ। हम क्या तुम एक बे हला दे, दो पिक्का पानी भर लो भाई। हाँ। हाँ, हाँ, डब्बा। डब्बा है, डब्बा। हाँ। हमारे घर में है काचा जैसो है, घर में तो है। का हो जिज्जी, तुम बताओ, एक बात बताओ। हाँ, नहीं, आ जाओ जिज्जी, आ। आया था ना, इतना ही बीच में। अरे यार, तुम्हारी जाई तो है आदत भौजी। गाँव को कौन तुम्हारे में कर पाओ, कैसी कह देता, जाओ, आ जाओ। अरे जिज्जी, देखती नहीं। सो देखन तो। बे, हमारे वहीं बगल में रहती, बे बाई से वहाँ कह दें, आए। सेटिंग है का? हाँ, हाँ, सेटिंग मेटिंग। पर तो हम तुमसे ये सोच रहे हैं। हाँ, एक बे आ जाओ। हाँ, एक बे तो देखो तुम आके। और फिर बात तुम्हारी इच्छा है, हाँ, हुआ बच्चा। दूर रह दे, ये मनोज की आदत खराब है। भौजी के बीच में ना बोलिए। और भौजी। वाह! वाह! जा हमने कही कि मतलब भौजी से ज्यादा कि ना चला तो हम चला रहे भाई। चला रे आते नल। भड़को तुम नल में। क्या काट काट के भाग जाके नल में जंग लग गई। कोई भड़को जंग लग गई मुझे नल में। मतलब उसी ने कर रहा तो पानी क्या ही लगा, क्या समझी भली लग गई हो। ये मैं गोरो ने काट के दूं, तुम्हारे का पीरो पीरो ने काट। सफेद, फक के सफेद। सफेद। भाई, धावा की धावा लग जा। भड़को नहीं, ओदना जी कौन भागा थी, नहीं, जे क्या? ये जा, हाँ, लेकिन जो ना, यहाँ तो, जे आते वो एक मिनट। भाई, तो नल बड़ा साजो है नहीं। भज्जा देखते हैं, ऐसी बात ना कहे यार। हाँ। हम तो मतलब, एक ही जाके सर्विसिंग मर्विसिंग का वाली का है। हाँ। हाँ। सर्विसिंग, उसे पूछ, वो नल में इतने वो है कि का बताऊं तू। वो तो है, लेकिन जब हमें दिक्कत नहीं है, तो तुम्हें काय दिक्कत है? बता। तुम्हारी इच्छा भाई, देखो, हमें कौन है? इच्छा नहीं साहब, भगवत है, हम तो, हम क्या हड़ा हटुआ दे? ये काई की सिकान में लग जाता आदमन की? हम का सिकान में लगे, हमने तो काई, हम लोग बे बताओ ते कहते तुम्हारे बोई में पानी नहीं आई, मैं नलका में। तो के नहीं पाउती? तो हमने तो कह रही, हमने ते सोई बहुत लगन लगी बातन। हाँ, रन दो तुम नलका चला रहे, ना कहीं बात है, ना ताओ। नलका तो लाने लगो चला, ते चला, मुँह चलाऊं ने। ते विधि अब भीतर घुस गई।